बिलासपुर के तखतपुर जेएमपी हाई स्कूल के आघू निवासी नोतन टेकवानी के बाबा पान मसाला दुकान म लाखों रुपया के पान मसाला सामान के चोरी हो गईस। चोर ह लगभग 3 लाख रुपया के सामान चोरी करके ले गईस। तखतपुर म पान मसाला दुकान म ये लगातार तीसरा चोरी आय, जेमा तखतपुर पुलिस अभी तक पहिली दू अउ चोरी के आरोपी मन के पता लगाय म नाकाम साबित होय हे। फिलहाल दुकान म लगे सीसीटीवी के मदद ले चोर मन के पता लगाय के कोशिश जारी हे। मौका म डॉग स्क्वाड अउ एफएसएल टीम घटना वाले जगह म पहुंच के जांच शुरू कर दिए हे। पीड़ित दुकानदार नोतन टेकवानी बताइस के शनिवार के बिहनिया जब दुकान खोलेंव, त दुकान म चोरी होय के अंदेशा मिलिस। दुकान के पाछू चोर मन शटर ल तोड़ के दुकान म चोरी करे भीतर घुसरिस अउ वारदात ल अंजाम दिहिस। गंभीर विषय ये हे के चोर मन उही पान मसाला दुकान म तीन-तीन बार चोरी करे हे। सीसीटीवी म साल ओढ़े चोर चोरी करत नजर आवत हे। मामला के जानकारी के बाद पुलिस मन मामला के जांच अउ आरोपी के तलाश शुरू कर दिए हे।